मंदिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं आत्मलिंग वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परमेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनं उज्जयिनीपुरमहाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं श्रीकेदारलिंगेश्वरं लिंगात्मकं ज्योतिर्लिंगात्मकं वायुलिंगात्मकं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं श्रीकेदारलिंगेश्वरं लिंगात्मकं ज्योतिर्लिंगात्मकं वायुलिंगात्मकं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं श्रीकेदारलिंगेश्वरं लिंगात्मकं ज्योतिर्लिंगात्मकं वायुलिंगात्मकं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं श्रीकेदारलिंगेश्वरं लिंगात्मकं ज्योतिर्लिंगात्मकं वायुलिंगात्मकं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं श्रीकेदारलिंगेश्वरं लिंगात्मकं ज्योतिर्लिंगात्मकं वायुलिंगात्मकं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं वैद्यनाथेश्वरं महाभीमेश्वरं अमरलिंगेश्वरं कामलिंगेश्वरं काशी विश्वेश्वरं परं कृष्णेश्वरं त्र्यंबकेश्वरं नागलिंगेश्वरं श्रीकेदारलिंगेश्वरं लिंगात्मकं ज्योतिर्लिंगात्मकं वायुलिंगात्मकं आत्मलिंग शैलमन्दिरं श्रीमल्लिकार्जुनम् उज्जयिनीपुर महाकालेश्वरं